मुख्यमंत्री निवास म होही कैबिनेट के बैठक। विधानसभा सत्र के ठीक पहिली ये बैठक म कई महत्वपूर्ण प्रस्ताव म होही चर्चा। मुख्यमंत्री भूपेश बघेल के बड़का निर्णय, पुलिस परिवार के मांग म विचार बर करिस उच्च स्तरीय कमेटी गठित। एडीजी हिमांशु गुप्ता के अध्यक्षता म बनाए गई सशक्त समिति। कमेटी पुलिसकर्मी के मांग म सरकार ल सौंपही रिपोर्ट। कोरोना काल म 6 महीना सेवा देवइया अस्थायी स्वास्थ्य कर्मी मन ल भर्ती म मिलही 10 नंबर के बोनस अंक। स्वास्थ्य विभाग आदेश करिस जारी। करीब 5000 अस्थायी कर्मचारी मन ल होही एखर फायदा। लोकसभा म गूंजिस प्रधानमंत्री आवास योजना के मुद्दा। सांसद सुनील सोनी कहिस, योजना म प्रधानमंत्री के जुड़े हे नाव, एखर ले सीएम नइ देवत हे राशि के अंश। त सांसद दीपक बैज कहिस, केंद्र सरकार नइ दिए हे 2 बछर के पइसा। प्रदेश के जेन शहर म चुनाव होही, उहां मतदान के दिन स्कूल, कॉलेज, कार्यालय अउ सरकारी संस्थान रइही बंद। राज्य सरकार ह 20 दिसंबर के ये शहर मन म सामान्य अवकाश के करिस घोषणा। राजधानी पहुंचिस बीजेपी प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी। नगरीय निकाय चुनाव के तियारी के करही समीक्षा बैठक। नवगठित कोर ग्रुप के बैठक म होही शामिल। प्रदेश सह प्रभारी नितिन नवीन घलो बैठक म होही शामिल। कुशाभाऊ ठाकरे परिसर म होही बैठक। प्रदेश म धान खरीदी शुरू होत ही तस्करी नइ लेवत हे रुके के नाव। सूरजपुर जिला के गणेशपुर गांव म खरीदी केंद्र म फर्जी तरीका ले धान खपाए लाए रहिस एक किसान, जेला एसडीएम ह कार्रवाई करत 50 कुंटल धान करिस जब्त। राज्यपाल अनुसुईया उइके के बालोद दौरा। सर्व आदिवासी समाज द्वारा 3 दिवसीय चलइया वीर मेला के करही शुभारंभ। ओखर बाद गुरूर ब्लॉक के राजा राव पठार म आयोजित शहीद वीर नारायण सिंह शहादत दिवस म होही शामिल। बिलासपुर के सकरी थाना क्षेत्र म शादी समारोह ले लहुटत बेरा तेज रफ्तार कार के टक्कर ले बाइक म सवार दू महिला अउ एक पुरुष के होइस मौत। उसलापुर ओवरब्रिज के ऊपर होइस हादसा।